हेरम्बस्तोत्रं गौरीकृतं। श्रीगणेशाय नमः। गौर्युवाच गजाननज्ञानविहारकारिन्न मां च जानासि परावमर्षां। गणेश रक्षस्व न चेच्छरीरं त्यजामि सद्यस्त्वयि भक्तियुक्ता। विघ्नेश हेरम्बमहोदरप्रिय लम्बोदर प्रेमविवर्धनाच्युत। विघ्नस्य हर्ता सुरसङ्घहर्ता मां रक्ष दैत्या त्वयि भक्तियुक्तां। किं सिद्धिबुद्धिप्रसरेण मोहयुक्तो सि किं वा निशिनिद्रितोऽसि। किं लक्ष्यलाभार्थविचारयुक्तः किं मां च विस्मृत्य शुंशस्थितोऽसि। किं भक्तसङ्गेन च देवदेव नानोपचारैश्च सुयन्त्रितोऽसि। किं मोदकार्थे गणपाद्धृतोऽसि नानाविहारेषु च वक्रतुण्ड। स्वानन्दभोगेषु परिहृत्योऽसि दासीं च विस्मृत्य महानुभाव। आनन्त्यलीलासु च लालसोऽसि किं भक्तरक्षार्थसु सङ्कटस्थः। अहो गणेशामृतपानदक्षामरेस्तथा वासुरपः स्मृतोऽसि। तदर्थनानाविधिसंयुतोऽसि विसृज्य मां दासीमनन्यभावां। रक्षस्व मां दीनतमां परेश सर्वत्र चित्तेषु च संस्थितस्त्वं। प्रभो विलम्बेन विनायकोऽसि ब्रह्मेश किं देव नमो नमस्ते। भक्ताभिमानिति च नाम मुख्यं वेदे त्वभावान्न हि चेन्महात्मन्। आगत्य हत्वादितिजं सुरेश मां रक्ष दासीं हृदि पादनिष्ठाम्। अहो न दूरं तव किञ्च देव कथं न बुद्धीश समागतोऽसि। सुचिन्त्य देव प्रजहामि देहं यशः करिष्ये विपरीतमेवं। रक्ष रक्ष दया सिन्धो पराधान्मे क्षमस्व च। क्षणे क्षणे त्वहं दासी रक्षितव्या विशेषतः। स्तुवत्यामेव पार्वत्यां शङ्करो बोधसंयुतः। बभूव गणपाणां वै श्रुत्वा हाहारवं विधे। गणेशं मनसा स्मृत्वा वृषारूढः समायय्यो। क्षणेन दैत्यराजं तं दृष्ट्वा डमरूणाहनत्। ततः सोऽपि शिवं वीक्षा लिङ्गितुं धावितो अभवत्। शिवस्य शूलिकादीनि शस्त्राणि कुण्ठितानि वै। तं दृष्ट्वा परमाश्चर्यं भयभीतो महेश्वरः। सस्मार गणपं सोऽपि निर्विघ्नार्थं प्रजापते। पार्वत्याः स्तवनं श्रुत्वा गजाननः समायय्यो। इति मुद्गलपुराणोक्तं हेरम्बस्तोत्रं सम्पूर्णम्।